जैसा हो भोजपुरी जगत में सबसे फालतू गायक में हमार नाम आवेला। नंबर 1 हमार मार्केट हेंगा नहीं है। हम हर डिजाइन के केस लड़े वाला वकील हैं। जैसा जिला जैसा परिवार मिलता है वैसा हम बन जाते हैं। यूट्यूबर लोग को जना हमारे पर खुश हो है मेरा 10 गो फुहर चुटकुला ना कहने के लोग के व्यूअर वही पर भागेला। दुखी मन से बैठल वालों कुल जाना कारण राउर पद प्रतिष्ठा हम ही देखी ले गोइला के बाद लोग ही कह के ठीक है गौलो सो कोनो दिक्कत ना रहो। अभी सुने ना चाहिए कि लंगड़ा सरवाइर लो बसवा के चल गई। ऐसे ही बतिया दुआरवा पर निमन लोग का दुआरा पर गाँवों को लोगों को आतना देर सिंगल प्रोग्राम रो सब सुन लेनी तो है कंप्यूटराइज युग में तो हम लोग बैठल बना कर लो बोलो सुनत नहीं है इंतजार में रहो कि कब हमने वाला होई ना होई ना होई ना करनी हो कारण लक्ष्मी के रूप हलो माता बहन पूछी का है शादियों भी होला नु कार्ड पर लिखाई आयुष्मान फलाना कुमार लड़की के का लिखाला आयुष्मती फलाना देवी 15 सिंगार को लड़की बैठा रहेली दूल्हा जाले 16वां सिंगार सिंदूर मांग में लगई है। अच्छा। तो लड़की देवी के रूप हो जाली तो उनका नाम में वो दिन से देवी लिखाए लगेला। देवी लिखाला नु यस काहे ना हमनी में कुमार हटा के देवा लिखाए लगा ना लिखाई चारियों को लड़की भइला के बाद एगो लड़का हो जाई तो खुशी बाड़ो पार्टी देता रहो कि लड़का भइल बा। अब 5गो लड़की हो जाओ दुखी बाड़ो तो वो पूछी का भइला तब मैं मर्द फिर लक्ष्मी जी आ गइली काहे ना लड़का भइला पर लोग कहला कि विष्णु भगवान उतरल ऐसे हम लोग जहाँ बैठ जाला तहाँ चुटकुला चाहे फुहर बात बोले चाहबे ना करीले कारण देवी के रूप हलो निमन निमन बात कहब निमन गीत गईब तो पैसों मिली आशीर्वादों मिली कि हे भगवान कितना सुंदर रूप रेखा दिले बड़ो निमन निमन बात कहता गोड़वा लंगड़ कह दे ठीक कह दो फुहर गईब के उतर के लौर से मारी तो ना कि उठ के चल जाए लोग घर मुँह पर आचर धो के काकी सरपी हैं हे भगवान कितना बाउर गा होता काहे लंगड़े कहले बड़ा कर के आनहर कह के कूर कह दो कि सुरतियों बनाना पड़े यही से जहाँ माता बहन लो रहेला तो हम इहो होई ना तो लेदारी जो फरमाइश लोग जो होता तो अनु बा वो खतियारा बलिया जिला बनावल बा छपरा जिला में ना हमारा जिला के चिन्हा मुख्य ही कुल हवे जो महेंद्र मिश्र जी कहनी तब न मूर्ति बनल बा। मूर्ति काहे बनल बा माने फ्री के एगो रोड पर तनी भर जंगला के छाजा निकल जाता तो जेसीबी से तुर दिया था और लोग के सरकारी जमीन में बनल बा भिखारी ठाकुर जी के महेंद्र मिस्त्री के आखिर कुछ नीमन चीज रहे तो नीमन कबू नीमन हो जीवन भर कमाई जाता है जो बढ़िया से बुढ़ापा में खाए तले शुगर निकल जाता दही धइल बावे छाली देख के चपचपाइल बड़ो डॉक्टर मना कर जहाँ दही छोल कि कफ पानी लगबो हुल लेबे दूध गरम धइल बा उठ के चाह तोरा पिए के डॉक्टर मना कइले बा दूध लेहल कि खांसी सूखल ऑपरेशन द्वारा पाइप से खींचे के पड़ी कफ तार दाल चावल सब्जी पनीर बना के धइल बा डॉक्टर कह देता कि शुगर भइल बा करैला का पता ही चबा पीस पीस के होता नु यही से जगह पर नीमन चीज कबो नीमन हो। पहले लइकन के अपना बेटा के बेटी के संस्कार का दियात रहे माता जी लइकाई से राणा प्रताप के लइकन के शिक्षा दिया कि कभी झूठ मत बोलना अपने से बड़ों का आदर करना सिखाओ जाता रहे नु ये बेरा पढ़ल लिखल लोग अपना लड़का के झूठ बोले के सिखावत लड़का से कैसे पूछी कैसे कैसे कर्जा ले बड़े 50,000 एगो संहतिया से और संहतिया दुआर पर आइल बा सवेरे सवेरे कि अपना पापा को बुलाओ तो लड़का घरे जाता है अपना पापा से कहता कि पापा पापा आपके मित्र आए हैं अंकल जी बुला रहे हैं तो पैसा तो बाना लौटावे के तो पिता श्री सिखावत रहे पुत्र श्री के कि जाके कह दे कि पापा घरे नहीं खन तो लड़का के बुद्धि जाए कहता कि पापा कहले हाँ कि पापा घरे नहीं तो लड़को तो उल्टे करता रहा सनू साइकिल लेके जाता बाबूजी पूछ रहे कहाँ जाता रे वो उल्टे कहता क्या होता नहीं आओ जाता वो आवत नहीं खे जाता असही लड़का आ रहा साड़ू को लड़का हन बहुआरा के
ए दलबूट किने खाती दलबूट दंदर ब्यास के लड़का में साढ़ू के अच्छा दलबूट किने खाती कहले कि पापा पैसा दे एक पैकेट दलबूट ले आई कहले जो आधा किलो ले ली है 50 गो ले ओने से अइले तो कहले कि का भइल रे ए आ तो लेने हम 35 रुपया में दिला सौ हाँ 15 रुपया आ तो छूटा नालो छोड़ देने तड़ाक दे मारो तारे बेवकूफ ये बिहने कह दे कि नहीं खेत छोड़ ले तब का करबी हाँ वही के 15 रुपया के और कुछ सामान ना ले ला हाँ अब लड़का छोट रहे एकरा मन में बस गईली बात हाँ बिहान भइला फिर कहते पापा पापा बाल बहुत बढ़ गया है कटवाने जाना है मसरक कल गए 50 कुछ गइल मसरख सैलून में गइल कल उसके बढ़िया से हजामत बना दो हाँ छोटा छोटा बाल खो दो हाँ वो बना दे हलस लौट के आइल अगर पापा देखतर के रे अरे मुड़ी छिलाइल बा तू ते हजामत बनवा गइल बाल कटवावे नु ते छिलवा कैसे ले ले हम पता है पापा जी पहले बनवइले रहनी हाँ 30 गो रुपया ले लो 50 टकिया दे देनी कने 20 रुपया खुला तो नहीं खे तो कने 20 रुपया का और बना दो तो छील ले लो